वर्तमान समय आमने ईश्वर वाक्य को दिवारात्र आमने पाठ करिथाउ तथापि आमे माने पुनर्बार वाक्य प्रति तृष्णार्थ तेबे मु आजिर गोटे विषय अल्प समय कहबाक चाहे आउ आम माने जानिथिबा वाक्य जा होई पारे आपण मानको कथा प्रभु कहंती आजिर विषय रहइबो परमेश्वर सहित गमनागमन करिबा ईश्वर सहित चलिबा मो सहित बाहर करिवे आदि पुस्तक तार 5 पर्वर 21 पदर 24 पद जाए आदि पुस्तक बाइबल रे अनेक लोक अछंती जे परमेश्वर सहित चली अनेक लोक परमेश्वर सहित गमनागमन करिसंती आउ सेमानक मध्यरु किछि अल्प लोकक विषय रे आलोचना करिबा एठार लेखा अछि हनक 65 वर्ष बयस रे मधुसेल को जात कले मधुसेलर जन्म उतारे हनक 300 वर्ष पर्यंत परमेश्वर सहित गमनागमन कले पुणी से आहुरी पुत्र कन्या मान जात कले हनकर बयस सर्वसुदा 365 वर्ष थिला हनक परमेश्वर सहित गमनागमन कले आउ से अंतर्हित हेले जेहेतु परमेश्वर तांको ग्रहण कले हालेलुया एठारे विशेष करी हनक विषय लेखा अछि हनक भी जने साधारण प्राणी थिले आउ से 65 वर्ष बयस रे ताहांकर गोटे कोन हला पुत्र संतान हला आउ ताहांकर नाम मधुसेलह तई उतारे एही जने व्यक्ति जे परमेश्वर दास 300 वर्ष पर्यंत परमेश्वर सहित चलिले प्रेज द लॉर्ड केते दिन 300 वर्ष ए 300 वर्ष कहले गोटे दिन नहे ए 300 वर्ष कहले गोटे मास नहे ए 300 वर्ष कहले 1,09,500 दिन बोली जदि हम कैलकुलेट करिवा जानि परिबा किंतु आमे जते बेले चेष्टा करिबा परमेश्वर सहित चलिबा को हेले दिने घंटाटी आमे चली पर न था होना नहीं आमन को कष्ट हुए किंतु देखो प्रिय प्रभुकर लोक माने जे हनक केते दिन चलिले 300 वर्ष एई परमेश्वर सहित चलिबा या गोटे साधारण विषय नहीं कारण बाइबल आमोस 3:3 लिखा जाए एक परामर्श न हेले कि कोन लिखा अछि एक सहमत न हेले कि आमे माने से माने गमन करिवे धरिनियो गोटे सांग आउ गोटे अन्य सांग दी जण जति सांग अछंती से माने कोन करंती चाली पारंती से माने करो कथा वार्ता हेबारे से माने करो आंतरिक विषय को जणाइबारे से माने परस्पर कथा ही थांती किंतु सही बड़ी भाव रे जते बेला में परमेश्वर सहित आमानकर फ्रेंड रखिबा परमेश्वर सहित चलिबा यहा गोटे अति कष्ट होई पारे तथापि आमानक चलिबा को हेबो बाइबल लिखा जाए मिका तार 6 पर्व 8 पद मोर सहित बाहर करतो मिका भविष्य वक्ता को पुस्तक तार 6 पर्व 8 पद लिखा जाए ठीक है पढ़ी देबे हे मनुष्य जहाँ उत्तम से तुमको जणाई अछंती न्याय चरण दया भल पाइबा और नम्र भावरे तुम परमेश्वर सहित गमनागमन करिबार एहा छड़ा सदा प्रभु तुम ठारू आउ कोन चाहती परमेश्वर सहित चलिबा छड़ा आउ प्रभु आम्बन ठारू मो ठारू कोन चाहती मिठा कहउछंती प्रिय प्रभु कर लोक माने प्रभु चाहउछंती आमे नम्र भावरे तांकर सहित चलिबा सेते बेले ख्रीष्ट यीशु मते कहिले शिष्य माननकु
ମାଥ୍ୟୁ 16:24 ଲେଖା ଯାଏ, ଯେ ମୋ ସହିତ ଅନୁଗମନ କରିବା ପାଇଁ ଚାହାନ୍ତି ସେମାନେ ଆପଣା ଆପଣା କ୍ରୁଶ ଘେନି ଚାଲୁ। ହାଲେଲୁୟା। ସେଇ କ୍ରୁଶ କହିଲେ କଣ? ସେଇ କ୍ରୁଶ କହିଲେ ଗୋଟେ କଷ୍ଟ ହୋଇଥାଏ। କ୍ରୁଶ ସହିତ ଆମେ ଚାଲିବାକୁ ଆମମାନଙ୍କୁ ଭାର ସଦୃଶ ଲାଗିଥାଏ, କିନ୍ତୁ ପ୍ରଭୁ କହୁଛନ୍ତି ଶିଷ୍ୟମାନଙ୍କୁ ମୋର ଅନୁଗମନ କର। ହାଲେଲୁୟା। ଆଜି ଯଦି ଆପଣମାନେ ଯଦି ପ୍ରଭୁଙ୍କ ସହିତ ଚାଲିବାକୁ ହେଲେ এই ଜଗତର ସମସ୍ତ ବିଷୟକୁ ତ୍ୟାଗ କରିବାକୁ ହବ। ଯଦି ଆମେ ମାନେ ତ୍ୟାଗ କରିବା ନାହିଁ, ଆମେ ପ୍ରଭୁଙ୍କ ସହିତ ଚାଲି ପାରିବା ନାହିଁ। ଯଦି ଆମେ ମାନେ ଚାଲିବା, ତାହେଲେ ଆମମାନଙ୍କ ପାଇଁ ପୁରସ୍କାର ପ୍ରଭୁ ରଖିଛନ୍ତି। ତେବେ ସେ କହୁଛନ୍ତି କ୍ରୁଶର କଥା ବିନାଶ ପ୍ରାପ୍ତ ହେଉଥିବା ଲୋକମାନଙ୍କ ପ୍ରତି ମୂର୍ଖତା, ଯାହା ପ୍ରଥମ କୋରିନ୍ଥୀୟ 1:18 ଲେଖାଯାଏ, କିନ୍ତୁ ଈଶ୍ୱରଙ୍କର ପରିତ୍ରାଣ ପ୍ରାପ୍ତ ହେଉଥିବା ଲୋକମାନଙ୍କ ପ୍ରତି ଏହା ଈଶ୍ୱରଙ୍କର ଶକ୍ତି ଅଟେ। ପ୍ରିୟ ମଣ୍ଡଳୀ, ଆମେ ଜାଣିବା ଆଜି ଆମେ ମାନେ କାହା ସହିତ ଚାଲୁଅଛୁ, ଆଜି ଆମେ ମାନେ କାହା ସହିତ ଗମନାଗମନ କରୁଅଛୁ, ଆମେ ମାନେ ଦିନ ସାରା କାହା ସହିତ ବିତାଉଅଛୁ, ଆଜି ଆମେ ମାନେ ତାହା ବିଷୟ ଆମେ ବୁଝିବାକୁ ହେବ। ପ୍ରଭୁ ଚାହାନ୍ତି ଆମ ସହିତ ଚାଲିବା, ମାନେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ସହିତ ଗମନାଗମନ କରିବା ପାଇଁ। ଅନେକ ଚାଲିଲେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ସହିତ ଚାଲିଲେ ଆଉ ସେ ମୃତ୍ୟୁର ସମ୍ମୁଖୀନ ହେଲେ ନାହିଁ। ପରମେଶ୍ୱର ତାଙ୍କୁ ଉଠାଇ ଦିଆଗଲେ। ହାଲେଲୁୟା। ତେବେ ବାଇବେଲ ଲେଖାଯାଏ ଏବ୍ରୀ 10:22 ଈଶ୍ୱରଙ୍କ ସହିତ ଚାଲିବା ହେଲେ ଆମେ ମାନେ କଣ ହେବାକୁ ପଡିବ? ଏବ୍ରୀ 10:22 ପଦରେ ଲେଖାଯାଏ, ଆମ୍ଭେ ମାନେ ହୃଦୟ ପ୍ରକ୍ଷାଳନ